हाँ। बहू बनानबे नहीं, त तोरे शादी में जाथन, त तोरो शादी में जाबो। अरे। अइसने आटा सानबो। सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। आज हरे 12 दिसंबर। कुछ दिन पहले आप मन देखे रहो मोर भांची के छट्ठी के कार्यक्रम, छवी के, अउ आज आप मन देखहू मोर भांची के शादी के कार्यक्रम। बारात आने वाला है। मोर बड़ी माँ के लड़की के भतीजी, मतलब मोर भांची के शादी होने वाला है। देख सकते हो, मेन रोड हरे, ये तालाब हरे, और तालाब के ठीक सामने में यहाँ पे है घर शादी वाला। चलो, आप मन ला मैं अंदर चल के दिखाता हूँ। यहाँ पे सब पंडाल लगे, चार पांच ठो लाइन से सगा सोदर मन बैठे हे। ए हरे बड़ी मम्मी, और यहाँ पे सोनवानी परिवार आपका हार्दिक अभिनंदन लिखा है। मेन गेट में दू ठो मड़वा गड़े हे, पुष्पांजलि संग रोहित। ये देख सकते हो, दो ठो मड़वा गड़े हे, मतलब एक जोड़ी। आज जो है सब झन होली खेल रहे हे, हरदी खेल रहे हे, तेकर सेती पूरा कलर वलर में बगरे हे, देख सकते हो दीवाल में। चाची भी आ चुके हे, दीक्षा भी आ चुके हे, गायत्री भी आ चुके हे। देख सकते हो मड़वा कितना अच्छा सजे हे, जैसे ट्रक में तो सजाए वाला जो लगा रथे ना कुछ कुछ चीज, लाल पीला नीला हरा के झूमर टाइप के छोटे छोटे, वैसे भी लटके हे, मेमोरी भी लटके हे स्टील के बर्तन में। बड़ी मम्मी भी आ चुके हे, जय हो। यहाँ पे छाया भी आ चुके हे। यहाँ पे आ चुके हे बड़े चाचा और बड़े चाची, पाँव परत हे बड़ी मम्मी के। ए हरे हमर जीजा जी। यहाँ नीचे मंडप सजे हे और ऊपर छत में भी जो है पंडाल लगे हे बैठे बर। अभी मैं आ चुके हूँ छत में, और छत से गांव के नज़ारा देख सकते हो आप मन। पूरा मस्त। ये मुनगा के पेड़ है का रे? मुनगा के पेड़ है, छानी वाला घर है, पक्की घर भी है, छानी वाला घर भी है, पक्की घर भी है। एक आध चीज के पेड़ है रे बच्चा, चिरई जाम हरे का? हाँ। चिरई जाम के पेड़ है। देख सकते हो कितना मस्त नज़ारा है। और फुलेश्वरी भाभी अभी नहा धो के आत हे, होली वोली खेले के बाद सब झन कपड़ा सुखाए त यहू सुखावत हे। ए हरे धान के झूमर अइसने बना के पेड़ में लटकाए जाथे ताकि चिरई मन ह एला खाए। बहुत सुंदर दिखत हे। दिलेश दीदी भी आ चुके हे, डुमा वाली दीदी भी आ चुके हे। डिम्पल उठ गए ना यार। एहा अभनपुर वाले दीदी के बालक हरे, एकरो छट्ठी होने वाला है जनवरी में। का नाम है एकर? वैभव। वैभव। ए दे, छाया के भाई है ना बच्चा। अभी हमन आ चुके हैं नीचे में। यहाँ पे देख सकते हो सब महतारी मन ह मिल के प्याज टमाटर आदि काटत हे, अउ एक झन जो दाई हेबे ओहा मोटा वाला चांदी के सूता पहिने हे, ओकर गला में देख सकते हो। गोभी सब्जी कटा है, गोभी सब्जी बनने वाला है, आलू भी कटा है। चलो अब दूसरा तरफ चलथन। तो यहाँ पे मिट्टी के बड़े बड़े चूल्हा बने हे, अउ एक झन जो है हलवाई हा टमाटर ला भूनत हे, कुछ सब्जी बनने वाला है यहाँ पे। मोला लगिस कि टमाटर के झोझो बनने वाला है, लेकिन वो सब्जी नोहर, कुछ दूसरा सब्जी बनने वाला है। चना आलू बनने वाला है I think. बाजू में चना, काबुली चना उबला है, और यहाँ पे अउ बड़े जन मिट्टी के बर्तन बने, जेमा चार ठो हड़िया हेबे, और यहाँ पे बनत हे बड़ा। भयंकर होली खेल रहे जी एकदम, पूरा चांदी लगा दे गाल में, तइसे लगथे। का करो भैया, भांची मन लगा है। एक झन मोला पूछत रहे, "कौन से पेपर वाला हरस जी?" कौन सा पेपर वाला भैया ते? 2 बज चुके हैं, खाना खाए के बेरा हो चुके हैं। अभी हमन खाना खाए बर बैठे हन, देख सकते हो यहाँ पे वासु भी है। ए हरे परमेश दीदी, बड़े मम्मी के लड़की, अभी सब्जी लाहे, सब्जी बने हे बड़ा, मूली, भांटा। तो बड़ा के सब्जी बहुत बढ़िया लगत हे मोला तो, एक नंबर। अभी खाना पीना हो चुके हे मोर। अब ए डहान देख सकते हो खाना बनत हे। अब ए ऐश्वर्या राय वाली दीदी, दिलेश दीदी, भिलाई वाली, अउ ये हा अभनपुर वाली दीदी, सरस्वती दीदी। हमर बहू नान से भाई बहू। हाँ। त बहू बनानबे नहीं, त तोरे शादी में जाथन, त तोरो शादी में जाबो। अरे। अइसने आटा सानबो। ये बात है। ये हमार भाई रांध के देबा, बहू नानबे बस, सब कुछ नहीं। अरे। ए हरे लेकिशा, दिलेश दीदी के लड़की। अरे आटा, पानी, एमा नमक भी है, शक्कर भी है। देखो ये शक्कर। और नमक। शक्कर ला काबर डालत हे? ताकि आदमी मन ला मिठाए के। नहीं, नहीं, नरम रही पूरी के। पूरी नरम रही? हाँ, नरम रथे पूरी हा, एकदम। ऐसे नरम, ऐसे। अगर पूरी के स्वाद ला बहुत ज्यादा बेहतरीन बनाना रथे ना, तेमा दूध डालथे, है ना दीदी? हाँ, कच्चा वाला दूध। कच्चा। हाँ, दीदी बताथे काबर कि एकर में प्रोफेशनल हरे मन ह, मिठाई वाला दुकान हे। यहाँ पे आ चुके हे गोपी, जो बड़ी मम्मी हे ओकर नतनीन हरे। देखो कढ़ाई से पूड़ी तला के निकलत हे। यहाँ पे सब झन खाना खावत हे। दिलीप भैया खाना खावत हे। दिलीप भैया कहाथे कि ये हरे मोर मितान, ये हरे साढ़ू बड़े वाला मितान, अउ ये हर डेढ़ साला। डोमा वाले जीजा जी, अभनपुर वाले जीजा जी, रायपुर वाले राजा अउ कोपरा वाले गोलू भाई। अभी आ चुके हन घर के अंदर। सब सगा सोदर मन कुर्सी में, चेयर में, कोई नीचे बैठे हे। ये हरे नीला साड़ी वाले हा दुल्हन के मम्मी, जो सगा आहे ते मन ला कपड़ा देवत जात हे भेंट स्वरूप में, अउ प्रणाम करत हे, अउ दूसरा मन भी ओला प्रणाम करत हे। मैं, गोलू और राजा आ चुके हन बाहर के तरफ, काबर कि सामने देख सकते हो बारात आ चुके हे। तो चलो आप मन ला चल के दिखाथन। ए हरे दूल्हा के कार, अउ एती हे बाकी बाराती मन के गाड़ी। अउ यहाँ पे देख सकते हो डीजे आए हे, अउ ये हरे बस जेमा बरतिया मन आए हे, अउ अभी सब बरतिया मन सामुदायिक भवन में जात हे। गोधूली के समय हे, देख सकते हो। गोधूली मतलब होथे गाय हा जब आथे ना, त ओकर धूल हा उड़थे, तो उही ल कथे गोधूली। ठीक है, तो अभी बरतिया मन अंदर जाथे, नाश्ता पानी होने वाला है। चलो अंदर से दिखाहूँ। दिलीप भैया आदि मन हा नाश्ता रेडी करत हे। देख सकते हो नाश्ता में जलेबी, मिक्सचर, पकौड़ा और पताल के चटनी। यहाँ पे बरतिया मन बैठे हे, कुछ लड़की मन भी बैठे हे, कन्या मन हा। अबे दूल्हे राजा ला अच्छा से दिखाता हूँ मैं आप मन ला। देख सकते हो दूल्हा हा मस्त कत्था कलर के सफारी पहने हे, अउ दूल्हा के साथ कुछ कन्या मन बैठे हे। देखो संगवारी हो, बारात में कितना खूबसूरत मॉडल मन भी आथे, एक नंबर मेकअप वेकअप करके जबरदस्त। आप मन के जानकारी के लिए बता देना चाहत हो, ये मन हा लड़का हरे, ते मन लड़की बने हे नाचे बर। यहाँ पे उमेश भाई अउ मन हा बांटत हे नाश्ता। और फिर लास्ट में दिलीप भैया, त्रिलोक चाचा आदि मन भी नाश्ता वास्ता करत हे। देख सकते हो अभी सुपर मॉडल मन के नाचा शुरू हो चुके हे। राजा हो। अभी मैं आ चुके हूँ फिर से घर में, और घर में भी नाश्ता ही बटत हे। यहाँ पे बड़े चाची और बड़े मम्मी हा लेवत हे नाश्ता। दुल्हन हा अपन सहेली मन साथ फोटो खिंचात हे, ओकर सहेली मन भी बहुत खूबसूरत हे। दिलीप भैया अपन मितान ला पगड़ी पहिनाए के कोशिश करत हे, लेकिन ओह "नहीं पहिनो, नहीं पहिनो" कहत हे। अतना में पीछे से जीजा जी ह आके पगड़ी पहिना दिस। ए हरे निर्वाण। अभी निर्वाण के मम्मी मतलब चाची ह फोटो खिंचात हे दुल्हन के साथ, जो कि बहुत सुंदर लगत हे। अब महू एक ठो फोटो खिंचात हो मोर दुल्हन भांची के साथ। अब बरतिया मन ला परघाए बर घरतिया मन ह निकलत हे पर्रा आदि धर के। बरतिया मन ह डीजे में नाचत हे अउ घरतिया मन ह बरतिया के पास आ चुके हे। देख सकथो, समधी भेंट के तैयारी हो चुके हे। पानी भी ओरछ डरिस, तो समधी मन ह नीचे भी बैठ गे पूजा करे बर। अउ अभी पूजा शुरू हो चुके हे। जीजा जी ह अगरबत्ती जलात हे। अब सब झन ह गुलाल छिड़कत हे पूजा स्थान में। पर्रा में खूब सारा दूबी रखा हे, त अब समधिन मन ह दूबी ला मुड़ी में खोंचत हे, मतलब जो पगड़ी बंधाए तेमा, अउ चावल ला टीकत हे। दूल्हा आ चुके हे, अब दूल्हा के ऊपर भी सब झन मन हा चावल छिड़कत हे। अभी समधी मन ह आपस में चावल टीकत हे अउ नारियल भेंट करत हे, नारियल ला अल्टी पल्टी, अल्टी पल्टी करत हे। देख सकथो कैसे समधिन मन ह फुल जोश के साथ गले मिलत हे। अभी मैं फिर से आ चुके हूँ घर में, त सरस्वती दीदी ह अपन बाबू के पेट ला सेकत हे अउ बाजू में गोपी ह बैठे हे, ओकर हाथ ला धरे हे, मोर हाथ खेलत हे। गोपी देख ना अपन, सुन ना, गोपी एला का मानही? भाई, भाई, भाई। गोपी अपन भाई के हाथ ला कैसे धरे, देखते हैं आगे। राखी ला बांधे अउ छोड़बे मत वो भाई। छोड़ा दे तो फिर धरत हे, फिर धरत हे। धर बेटी, धर ना, इसे धर ना बेटी। धर, धर एला वो दीदी। एती पेट सेकाई होवत हे। हिमानी भाभी भी आ चुके हैं कुरुद वाली। और त्रिशा, त्रिशा, देख मामी के स्टाइलिश चश्मा। एकर से आगे कल आप मन देखू। आज के वीडियो ला बस अतनी दूर तक रखथन। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अपन स्टेटस में शेयर कर दू, अउ ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ले सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।